श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्। ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सेदसादनम्। महागणपतये नमः। ॐ हंस हंसाय विद्महे परमहंसाय कवीनामुपमश्रवस्तमम्। ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सेदसादनम्। ॐ हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात्। ॐ नमो हिरण्यवाहवे। ॐ नमो हिरण्यवाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः। इतरं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् उदरेकं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम्। ॐ भूर्भुवस्सुवः। ॐ नमः सम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ निधनपतये नमः। निधनपदान्तिकाय नमः। ऊर्धाय नमः। ऊर्ध्वलिङ्गाय नमः। हिरण्याय नमः। हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः। सुवर्णलिङ्गाय नमः। दिव्याय नमः। दिव्यलिङ्गाय नमः। भवाय नमः। भवलिङ्गाय नमः। सर्वाय नमः। सर्वलिङ्गाय नमः। शिवाय नमः। शिवलिङ्गाय नमः। ज्वलाय नमः। ज्वललिङ्गाय नमः। आत्माय नमः। आत्मलिङ्गाय नमः। परमाय नमः। परमलिङ्गाय नमः। सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्य स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। सत्यजातं प्रपद्यामि सत्यजाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवस्यमान् भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो। मधुस्फीतावाच परममृतं निर्मितवतं तव ब्रह्मन् किं वा गोपीसुरगुरोर्विस्मयपदं मम ते काङ्वाणि गुणकथनपुण्येन भवतं पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमथनबुद्धिर्जगदिता डिमिकी डिमी नाचे भोला नाच।
नाचे भोलानाथ, नाचे भोलानाथ, नाचे भोलानाथ, नाचे भोलानाथ, नाचे भोलानाथ, डिमिकी डिमिकी डिमि डिमिकी डिमिकी डिमि नाचे भोलानाथ, डिमिकी डिमिकी डिमि डिमिकी डिमिकी डिमि नाचे भोलानाथ। मृदंग बोले शिव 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 ओम, डमरू बोले हर हर बम बम। मृदंग बोले शिव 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 ओम, डमरू बोले हर हर बम बम। बीना बोले हरि ओम हरि ओम, वीणा बोले हरि ओम हरि ओम, नाचे भोलानाथ, नाचे भोलानाथ। महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रवतांसम् नमः शिवाय हरशङ्कर शशिशेखर पिनाकी त्रिपुरारे विभूतिभूषण दिग्वसन जह्नवी जटाभारे हरशङ्कर शशिशेखर पिनाकी त्रिपुरारे विभूतिभूषण दिग्वसन जह्नवी जटाभारे অনালো ভালে মদন দমন তরুণ অরুণ কিরণ অনালো ভালে মদন দমন তরুণ অরুণ কিরণ নীলকণ্ঠ রজত অক্ষমালা শোভিত গরল অক্ষমালা শোভিত ভিক্ষালক্ষ পিশাচ পক্ষ ভিক্ষালক্ষ পিশাচ পক্ষ রক্ষক ভবপারে বিভূতিভূষণ দিগ্বসন জাহ্নবী জটাধারে হরষ
বিদ্বসন জাহ্নবী জটা ভালে হরশঙ্কর। কৃষ্ণের বিবাহ। কামারপুকুর থেকে চন্দ্রামণির কাছে খবর পাঠানো হলো যে তার ছেলে রামকৃষ্ণ পাগল হয়ে গেছে এবং তার মা চন্দ্রাদেবী ভাবলেন তার ছেলেকে বিয়ে দিই, তাহলে সংসারে মন বসবে। তাই চন্দ্রাদেবী রামকৃষ্ণকে কামারপুকুরে আনলেন। এবং শ্রী রামকৃষ্ণকে বিয়ের কথা বলতে শ্রী রামকৃষ্ণ রাজি হয়ে গেলেন এবং বললেন, জয়রামবাটিতে মুখুজ্জেদের বাড়িতে খোঁজ করো, দেখবে সেখানেই কোণে কুটো বাঁধা হয়ে আছে। কুটো বাঁধা মানে আগে থেকেই ঠিক হয়ে আছে। সত্যি মুখুজ্জেদের বাড়িতে খোঁজ করা হলো। দেখলেন রামচন্দ্রের 5 বছরের কন্যা সারদা দেবী এবং 24 বছরের রামকৃষ্ণের বিয়ে হয়ে গেল। বিয়ে হয়ে গেলে চন্দ্রামণি গরিব, বৌমাকে গয়না দেবেন কি করে? লাহাবাবুদের বাড়ি থেকে গয়না ধার করা হলো, গয়না ফেরত দিতে হবে। কিন্তু সারদা দেবীকে সেই গয়না পরেই বিয়ে করানো হলো। লাহাবাবুদের গয়না ফেরত দিতে হবে। তাই রামকৃষ্ণ পাইলেন তার দর্শন, সীতাকেও দেখিলেন পঞ্চবতী ঠাই, নয়নে করুণা ধরে তুলনা যে নাই। আচ্ছা, এখানে আমাদের কবিতা গল্প শেষ হলো। এবার আমরা সমাপ্তি সঙ্গীত করবো, সবাই মিলে একসঙ্গে রামকৃষ্ণ শরণাম করে সবাই দিতে পড়বে, দিয়ে আস্তে আস্তে লাইন করে বাড়ি যাবেন। শরণম রামকৃষ্ণ শরণম, রামকৃষ্ণ শরণম শরণে, জয় জয় রামকৃষ্ণ শরণম, রামকৃষ্ণ শরণম, রামকৃষ্ণ শরণম শরণে। প্রভু কৃপাহি কেবলম, কৃপাহি কেবলম, কৃপাহি কেবলম শরণে। প্রভু কৃপাহি কেবলম, কৃপাহি কেবলম, কৃপাহি কেবলম শরণে। জয় জয় রামকৃষ্ণ শরণম, রামকৃষ্ণ শরণম, রামকৃষ্ণ শরণম
কৃষ্ণ রাম কৃষ্ণ জয় জয় রাম কৃষ্ণ রাম কৃষ্ণ জয় জয় রাম কৃষ্ণ শরণম রাম কৃষ্ণ শরণম রাম কৃষ্ণ শরণম শরণে বিবাহি কেবলম বিবাহি কেবলম বিবাহি কেবলম নারদে জয় জয় রাম কৃষ্ণ শরণম রাম কৃষ্ণ শরণম রাম কৃষ্ণ শরণম শরণে डमरू हर कर बाज बाज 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 त्रिशूलधरयङ्ग भस्म भूषण व्यालमाला गल विराज त्रिशूलधरयङ्ग भस्म भूषण व्यालमाला गल विराज डमरू हर कर बाज बाज डमरू हर कर बाज बाज डमरू हर कर बाज बाज पंचवदन पिनाकधर शिव पंचवदन पिनाकधर शिव वृषभ জাহ্নবী সদ্বয়া ভক্তি সম্পর্কে শ্রীমাতর দেবী জাহ্নবী অমিতেনাম শুনে দেবী পুনিহিমাম এই দুবারকে পড়া দিয়ে মাথায় করবে ওম গঙ্গে ওম গঙ্গে ওম গঙ্গে বিভ্রাট করতে হবে ওম সদ্য
हर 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 भूतनाथ पशुपति योगीश्वर महादेव शिव पिनाकपाणि हर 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 भूतनाथ पशुपति योगीश्वर महादेव शिव पिनाकपाणि हर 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 भूतनाथ ऊर्ध्व जलत जट जलनाचत व्योमकेश भल ऊर्ध्व जलत जट जल नाचत व्योमकेश भल सप्त भुवन धरत ताल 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 टलमल हवनि हर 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 भूतनाथ पशुपति योगीश्वर महादेव शिव पिनाकपाणि हर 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 भूतनाथ हर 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 जटाटवीगलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवम्
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवम् जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्प निर्झरि विलोलवीचिवल्लरि विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्जलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम
धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुर स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी।